माँ मन को शंकर कथा टीटा कह दूचे हां सुना के खैदला गारंटी सामान को बुआ कोसा के खैदला स्टील हां सुना के खैदला गारंटी सामान तो कोसा के खैदला स्टील नंगल के खाला पावर टेल को बुआ ढेकी के खाला मिल बेला हां कोसा के खाला गेल्टी गन तो रिक्शा के खैदला टेम्पू हाय गो कोसा के खाला गेल्टी गन तो रिक्शा के खैदला टेम्पू हाय हाय ई मुरचा मट पासरी देल न गो बुआ बहला टंकिया शैम्पू बेला हां हां हाय ए पिला आमे गुडी किछु पचरे देखमा अगो पचार अंति प्रभु तोरो पतिताई अगो पचार अंति प्रभु तोरो पतिताई हे राधा टंती सुज्ञानी पंडिताई हे राधा टंती सुज्ञानी पंडिताई किंपाई करिलो अनीति कर्म किंपाई करिलो अनीति कर्म क्या अनीति कर्म कोनी जे डाक सभा मध्य राजी कहउछ नि करबार किंपाई करिजो अनीति कर्म तुम गर्भ भांगी करियो चमत ब्रह्म गहेणु लागिला टिपा पन बोले अगो बाल्य हत्या दोष सकल नारी सन अगो बाल्य हत्या दोष सकल नारी सन से पिलार नाम किस सजनी ग से छुआर नाम किस दिन छुआ दुईटा जन्म कोले अन्नै कर लुको नि देखबार आकार पर नै कर के नसील चके देथिले पुरी हां आगो निर दादा तुई कोनोसी छुआ जन्म नै करिन किबा के छुआ के टोटी चिपी करी पानी नि पके ओ यथारे म डिस्कस नै करगो छुआ जन्म नि करी छुआ जन्म नै करी सत कथा पिला हां जदी भी पुत्र जन्म करी नाही राधा गो पुत्र कहलु पुत्र द्रोही बोले कातिर लागि आमे तो महाजी मुनु सैगिरी अछु वर्तमान होय होय आमे महाजी मुनु सैगिरी अछु जदि छुआ पुता गुटे हमर गर्भर नि थिबा ताई काना कहसन का कहसन बान मां मन को मई जोहार करी कहू छे इटा डोंडर कथा इटा कार दिही के केहनी नबो जेनटा सेन पासरी देबो जेन मार गर्भे जदि कोना कुजा कर गुटे नि थिबा ताई कहसन बांझेन मुरबुआनी लिखी कि मोरोजानी लिखी जेन पंधा गाधले भी हरिवंश पुराण रे प्रमाण करी छे जेन बाटा चाली जेतबा से माटा 3 इंच माट अशुद्ध रहसी जेन घाटे गाइतिबा 12 आंगुल पान अशुद्ध रहसी जेन गस्तले बसितिबा 12 मिनिट तो पखिनी बसे आर बेटा पुराण के नि कहा बांझन तो बोलो पंजा गला रेडी तो बांझन आर तो पंजा हो खाली मनुष्य पंजा आसी न के बांझन बोलो मनुष्य गला पंजा सुनो इटा पहला हो ई इटा कणा हेसी पुराण के निधने हमर राधा बलिया बांझन जोधर भी सकालु तु गला उठी कर सीरियस झाड़ा लागुथबा बी गोबुआ सेदिनार झाड़ा लागुथबा बी ढेणे गुडा को धरि कर जे गुटे बीड़ी धरि कर जे बंद खणी पीछा ओडे कर बसती नखो को हई केते बेले भी झाड़ा ने झाड़ा क्लियर भी नहीं जाए चले मोर मुह के देखले जयनी बोलो जे ढुलिया मामू आमो निनी दादा कहबार अनुसार जेन माने त्रिपुर संगे रहिति सन ताकर घरे जदी छुआ पिलानी हेले ताहेले बोझा मायन क्वेश्चन बोलो हेंता हेले गो हेंता हेले पता ही दिबा गो दिबा बसो हेंता हेले ही छे बोलो जो आगो निनी दादा आगो मेहजी मसल भावा सो बेती हो काहे दास हो हेंता को अरे मां देख तेरे बिला नी सहले कली वर्षी मनुष्य बोलले पापे गो बुआ मते कथा नि सिका नी सहले कली वर्षी मनुष्य बोलले पापे दुलीर मुडा चुइल वर्षी ज्ञान वर्षी तपे उजुक कले करम वर्षी बपू वर्षी भाते बाजीर मुडा भत्ता वर्षी मेछा मूल्य हाते वाला खर मूल्य धान पड़े तो अलस पड़े नीचे पानीर बोले माछ वर्षी गो बुआ रेशमी वर्षी मदा दी पैकेट पिकरे आती कुर्ती केंता बदरे जानतु ओए गो छा जन्म करी छे बोली का जन्म करछु जदी भी पुत्र जन्म करी अछु राधा गो दु चारी नारी बोलाई मां गो क्या थिला दु चारी हेली को का थिर लगी रेनी का थिर लगी दु चारी हेलो अनेक राधा कहसन अनेक राधा कहसन जे चंद्रसेना के आले नपुंसक विषय वस्तु रे जासन चंद्रसेना तो बादाम बुडू कथली उडू अनेक कथा कहसन बेले मुई तो चंद्रसेना आगो मुई चंद्रसेना चंद्रसेना तो रंग होइतिनी कि बादाम बुडू होइतिनी कथली उडू होइतिनी हे छुआ पुता केन पाइथिलो कि धार उधार करथिलो कि भूतुति करथिलो जेते बेले तमा थाना बाबू होइथिलो तमर चपरासीटा के थिला गो के थिला मां गो जेन मेहजी के सेम से सुन गो मुई भेल नि जानी गनी हला कथा भी कहि देनी से मने भी हेता कथा हमने कहे सुन गो मोटा श्रीमुखर हमरटा होचे थुतना तुमर दिलटा दिल और हमरटा होचे तरबूज तमर ननेटा होचे धर्मशाला अरे मोर दासे जकड़ गुचुप ठेला के
খাইবার পকাই দেব যে ঢুলিয়া মামু সে মনে তুমি নপুংসক কেনাডু ছুয়া পিলা পেলু অছন সেই চন্দ্রসেনা বুঢ়া রাধার ঘাতা বলছ কে কোসি পোরারে লিখানি যে রাধা চন্দ্রসেনার ঘাতা বলি করি মামু সে চন্দ্রমা সেনাপতি যুক্ত করে চন্দ্রসেনা না পেছন সে চন্দ্রমা কি হইতিলে জানছ চন্দ্রমা হেলে কি রাধা তাকো সেনাপতি কি হইতিলে জানছ চন্দ্রসেনা চন্দ্রমা को सेनापति दिले चंद्रसेना से मने मोर क्या लागे हेबे जानिछ से मने मोर सेवकारी ते क्या सेवाटा करतले जानिछ से हमने मोर गोड़ रगड़ तुले पछरे देखबो जो এটা ভুল কেনতা হেড জিনিস কহলে মুই হনি বলে কেনতা পুরাণ কে মনি ধন্দা অন্য মেকনা কে অন্য মনুষ্য কে গোল লগড়ি ଯିବା কে নেই যায়। এটা ভুল হে সেবা করুতিনি মতে দহি মই যেতে আনতলা তোমার চরণে থুই করে অর্পণ করতিনি মা খাও হে কথা নি কহব না কাহি তমকু এটা যাই কহি দউছা গোল লগড়ি তুলে নি বলি করে কহব কাই থরে লগ অন্য অন্য মেকনা টুকল কে অন্য মনুষ্য পিলা গুটি গোল লগড়ি বাট সম্ভব কথা নাই সি এবে লগড়ু ছন নাই বিজয় সি তুমি হে কথা নি কহব না তোমার সেবকারী তিনি সদা সর্বদা আনি করে যেতে सदा দহি सर्वदा मोर सेवकारी से मने সেবা थे করতিনি, সেটা তাহলে করবো কেনাডু না। ছুয়া পিলা পেলু বলছ আগো শুনো হে নাগর তো প্রশ্ন র উত্তর হেলে তো আগে দেউছি কই আচ্ছা, আগো কৃষ্ণ করসু জড়ে কুমার ইমা কৃষ্ণ করসু জড়ে কুমার আর জন্ম করিতিলি মোহি নাগর জন্ম করিতিলি মোহি গো दादा হাই কি নিনির বাবু राधे हम कृष्ण को रति स्थापन केंजा करैतिला जानिछ जानिलाई। आगो दिने माधवी लता बनरे इमा दिने माधवी लता बनरे आगो आम मिलन काल रे আচ্ছা हेले जोड़िए कुमार जन्म होइतिले निनी दादा दुईटा हितिले गो आगो जोड़िए कुमार जन्म होइतिले सेई कृष्ण गंसरे नागर ताको धइली कल रे गो जेते बेले कृष्ण को रसुदी जेते बेले दुईटा छुआ जन्म करथिले সে দুইটা পিলার না কানা হইতিলা ताको नाम मध्य खबर करल आगो शेषु तोर नाम प्रवीण प्रवर आगो शेषु तोर नाम प्रवीण प्रवर हेले कृष्ण तांको देइथिले हेले प्रकृति गुण रे तांको स्वयं नागर देखो से कथा को भूली गले पारी करिबारु गो चारुणी करिले नाही আচ্ছা আচ্ছা सही कपटिया हरिह कपट रचले আচ্ছা আচ্ছা आगो कपटिया हरिह कपट रचले हेले रामानंदी देखा जाई हो नागर हिन भगवान कही गो तमे जीवन ए बिला आ क्याथिर लगी काथे लग समय काके अपेक्षा करे नाही हां हां केवल विधान गतिरे चली थाए अच्छा हे अच्छा मुई त आज में नागा कष्ट पूरा राधा रे मोर हे मुई त आज में नागा कष्ट पूरा राधा रे मोर मुर्गुबा मंदार जिनी कष्ट पूरा मुर्गुबा मंदार जिनी कष्ट पूरा वार्षिक दई मते जल्दी विदा करो मते जल्दी विदा करो हे मुई पारे गा मुई पारे रसिया तुम्हारा राधा रे मोर मिटा आज मिना का कष्ट पूरा राधा रे मोर
ভানু দুইতা গো আমার রসালি ভানু দুইতা তুই নাই বুঝলে মনের কথা ধনরে তুই নাই বুঝলে মনের কথা ধনরে সতে আরিকে করবা চিনিতা গড়ি দেই যে বিধাতা রে সতে গড়ি দেই যে বিধাতা বাপিরাতি দিয়া নিয়া ধনরে বাপিরাতি দিয়া নিয়া ধনরে সতে সবুতা হেলা বুড়তা মুরগুবা মন্দার জিনি গোষ্ঠপুর মুরগুবা মন্দার জিনি গোষ্ঠপুর খানা পিনা যাই মতে জলদি বিদা করো মতে জলদি বিদা করো রাজু বলুছে রাজু বলুছে দেব পুনমারা রাধারে মর মিত জমিন গোষ্ঠপুর রাধারে মর তোর তালবালা কে ট্যাপ গুটা দিনে অনেক করে ভিড়ে বল ই থানু করে ভিড়লে যাকি রে তার দরদ হেবা না হেলে তাল বজুছি যে তোকে কেতে ট্যাপ ভিড়িছি জি ওই কিনি দাদা হ্যাঁ কি ননি ও তাহলে তুমি জীবন বলো সতে কে ইমা পদ্মমুখী রাধা যাও বইলে হেটা সবু দিনিয়াটা কেনটাকে অস্কটা আছে আইগো যাও প্রাণ কান্ত বলি বইলে খাদরে বুহাই দিলে ইমানি সিসে চাহেলে আসি বাটি ভলে নিনির দাদা হো মুই তো রহিতে মিউয়া গরে নিনির দাদা হো আস্তে ধরি কেন্দু বাড়ি যে মুখে পারাই শিরুলি চন্দ্রসেনা বিরাজ উচ্ছি চালি মোর মা মানে মোর আজ্ঞা মানে হেলে সর্বে বল হরি হরি হো আগো কোন দূর ধান ওটাই ফেরিয়া সই আগো ভানুকুনিয়া কে গাগো মনে আগো দেখো আসবো গো দেখো আসবো মাগো আগর ইসমি দেখো দেখ তো যে মোর ব্লড রকতে জিজি জানছু মা হইছে মোর ব্লড রকতে জিজি ঠিক কইছো পান হেবার কথা মতে কাতর লাগি ডাকছ হ্যাঁ কাতর লাগি ডাকুছি মেহেদি পজা তোতে জহ ভল পাছরে হেতি লাগি ডাকি নিজর মুসকে নি ডাকন কে বলো কেন মেহেদি নিজর মুসকে ডাকো মেহেদি লেটার ফোকাস বেলে আদেশ দিলাবি হ্যাঁ মনুষ के पजाड़े डाकी देला मनुष्य बेले पच के उल्टी देला बेले नहीं ना हां सरी गला संपत्ति बुड़ी गला बेला उद्धारी तरह चकटला भासी गने बाबा चले उद्धार कर मोर 150 बेला सास बेलाव तार नगमुड़ी किरे जीवा ई मेहाजी आगो भालू कुनिया बोला उल्टी देनी तक तो चॉकलेट जरी सिन झूठे नहीं नग मोर हिटी वाला जे मागो कड़े पत्रा कथा कहछ देखो चॉकलेट जरी भी बहुत परको हां आर जदि पुओ के नाड़े बाहर के जोथुबा हां बाबूरे बोला बोले माँ जदि डाकी देला बोले पुओ मागो बोला बोले शुभ हेबा बस हे मेहाजी लेटर फोकस बोलिया दिसु थी वासिना हां
ଛୁଚା ଭଟ ବଜାରୁ ଡାକଲା ବେଲା ଗଲୁ ନ ଗଲୁ ନା ନିଜର ମହାଜି ନିଜର ମନସ୍କେ ଡାକି ଦେଲେ ପରେ ଅଜୟ ହଉଛେ ପରେ এই ভিতর মাঝি একবার চহরে ବୁଡ଼ବୁଡ଼ି ହଉଥିସି କେତେବେଳେ ମାହାଜି ମୁନି ଚିନି ଚାହା ଆଲୁ ସାପ ଟିକେ ହେମୁନି କୁନ୍ଦରେ ଦେ ତୁ ତୁକୁ ନେତା 2 ଟଙ୍କାର ଚକୋଲେଟ କିଣି ଯାତା তো ବୃଷବାନ ସୁତା ମୋର ପ୍ରାଣର ମିତଣି ଗୋ ପ୍ରାଣର ମିତଣି ସ୍ଥିର ସ୍ଥିର ହୋଇ ଶୁଣ ମୋର ସାରଙ୍ଗିନୀ ଯେ ନାରୀ ମଣି ଗୋରା ଦେ ନାରୀ ମଣି ଯାହା ଲେଖି ଦେଇ ଗଲେ କବି ଋଷି ମୁନି ଯେ ଯାହା ଲେଖି ଦେଇଛନ୍ତି କବି ଋଷି ମୁନି ଯେ ନାରୀ ମଣି ଗୋରା ଦେ ନାରୀ ମଣି ଶକ୍ତିବେଦ ହେଲା ଯାହୁ ସେ ବୀର ଲକ୍ଷଣ ଗୋ ସେ ବୀର ଲକ୍ଷଣ ଆଜ୍ଞା ପାଇ ଚଲି ଗଲି ସେ ଗନ୍ଧା ମାର୍ଦନ ଯେ ଔଷଧକୁ ସଜନି ଔଷଧକୁ ଚିନି ନାହିଁ ବହି ଆଣିଲି ମୁଁ ପର୍ବତକୁ ଯେ ଚିନି ନାହିଁ ବହି ଆଣିଲି ମୁଁ ପର୍ବତକୁ ଯେ ଔଷଧକୁ ସଜନି ଔଷଧକୁ ରକ୍ତ ସଞ୍ଜୀବନୀ ଆଉ ମର୍ଜ ସଞ୍ଜୀବନୀ ଗୋ ମର୍ଜ ସଞ୍ଜୀବନୀ ଅସ୍ଥି ସଞ୍ଜୀବନୀ ସାଙ୍ଗେ ବିଶଲ୍ୟା କରଣୀ ଯେ ରାଧାରାଣୀ ଗୋ ଶୁଣ ରାଧାରାଣୀ ଏକ ସ୍ତନୀ ନାରୀ କ୍ଷୀର ଲାଗିଥିଲା ପୁଣି ଯେ କାଣା ବୋଇଲ ଏ ପିଲା रामायण रे जेते बेले रामनवमी बसई देसन जेते बेले लखन के शक्ति भेट जासी खाली फेक देखे दसन जे हनुमान बुहियांसी पर्वत के खाली विशल्या करणी बुटाटी से पर्वत रेथीसी से विशल्या करणी के रेती देखि बोझ लखन नाके संगे देले पर लखन मुक्त हो जासी नहीं से बिला पांचटा औषध लागसी का गांडा रक्त संजीवनी और मर्ज संजीवनी अस्थि संजीवनी संगे विशल्या करणी चारटा हला एक स्थनी नारी क्षीर लागिथिला पुनी हां हां उसरे भी लखन मुक्त नहीं हेथे लखन के खाली है चारटा उस पियई देले मुक्त नहीं हेथे फिर एक स्थनी नारी वाले जेन मार की गुटे स्थान थिसी सही नारी क्षीर भी से औषध रे मिसी थिला बोली लखन सन मुक्त हेतिला के हैं हां से एक स्थनी नारी के थिला जेंचु के गो इंता कथा माने केहनी पचरे आसन हां काहे पचरे आसीबी हां हां गाँ कन्या सिगन ना की बस बस काल के कुना बगरती आवा केते पचराबे नहीं देखबु नंबर बुआ नहीं नहीं से एकस्तनी नारी के कुह से एक स्थनी नारी के थिला जानछु बालीर कन्या तारार गुटे स्थान थिला हां बहुत पुरान पढ़ी चुतीबो तोरटा देखी छे बहुत पुरान के विभीषण झियर ना कहना बो ये एकस्थनी विभीषण झियर ना कहना ठीक कहलो पुता विभीषण झियर ना कहना एकस्थनी मतलब मुई गुटे मुरुक टे की दुनिया रे सबे मुरुक रछन जे मुई भी भाबी नहीं पार छ मा हाबो एक्चुअली मुई मुरुक टे है गो एकस्थनी नारी खाली एकस्थनी न विभीषण झियर ना एकस्थनी ए मोर बुआ के न कहबु जे त्रिजटा विभीषण झियर ना तोते कहि दउ छ के तारा एक स्तनी नारी कीर लागितिला पुणी जे राधा रानी गो सुनो राधा रानी एक स्तनी नारी कीर लागितिला पुणी जे राधा रानी गो सुनो राधा रानी
ভগবত রামায়ণে একতা প্রমাণ গো একতা প্রমাণ ভিতর সে লেখি গলে সেই রাজহীন যে প্রাণ ধন গৌরবে প্রাণ ধন মজিয়া পালিরে তাঙ্কর গ্রাম যে সত্যি প্রাণ ধন গৌরবে প্রাণ ধন এ বিলা মুকুন্দ হ্যাঁ ইয়ান গাইটা হেলা গে বল এটা হেলা আগো আগো আমার নিনির দাদা কে বলেছে তোমার দাদা এই থিবা কেন থিবা ওই হেইতিবা মিনি হয় বলে তো তেনি কহ এ বিলা হ্যাঁ ইটা হেলা বলছন হেলা বইলে জি দিয়া কে দিয়া অদিয়া কে টাট দিয়া দাইছিলে পাই বুনি থিলা দাই বই পড়িয়া ভূমিরে গধন চরে ধন চরাই আমি কিছু গুটে পচরে দেখমা হ্যাঁ দেখ তো যে সকাল পালে ই লোক কে ই বাগি মা কে ই বুয়াই মাহাজি কে ই মুনু সেমু কেড়ে কেড়ে কথা মনে মতে পচরউছন যে সুনা দেখ তো ব্যাগ পুরি যাইছে গো মোর বুয়া আগো কোনে দূর রাধান রে ওটাই ফেরি আসই দেখো আসবো এব দেখো এমি বসল নিয়ে আসো যে আগো দাদা টাটা মাগো গুড বাই বলছে আগো কোনে দূর রাধান রে ওটাই ফেরি আসই ইমারত বলং করে সই ফেরি আসই রত্ন পলং করে লাগিছি হীরা সখী পরে মতি মাণিক্য ঝরা আগ হস্তরে ঝিটନ୍ତି চন্দন ছেঁড়া যুবতী হীরা হেলে লাগি রহিছি দুহুরা যুবতী হীরা আরে আলু বাই কোন উড়ি সাধু জনে হেলে সুন ধইলা কলি গো হেলে চুটিয়ার কালি গো রাধা বাড়ি আমি যাউছু চলি সভার জনে সাধু জনে হো হেলে পড়িলা শ্রীকৃষ্ণ পালি আজ্ঞা মান হো